ज्ञान योग धारणा सेवा, सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने, साधन जमा कमाई के। ज्ञान योग धारणा सेवा, सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने, साधन जमा कमाई के। पहला ज्ञान। और ज्ञान भी कुण सा? बाबा नू कहे, मैं बिजली आला प्लम्बर कोनी, अक पाइपां का ज्ञान हो या मशीनां का ज्ञान हो या पुल बनाण का ज्ञान हो, यो कोनी। कुण सा ज्ञान है भगवान में जो दुनिया में किसे धोरै नहीं? दुर्लभ ज्ञान खजाना सागर बाबा ल्यारे सैं, परम धाम तै आके ब्रह्मा मुख समझारे सैं। रचता रचना के आदि मध्य और अंत लखारे सैं। नए ज्ञान तै नए जगत की कलम लगारे सैं। खुदा बना रे सैं खुद खिदमतगार खुदाई के, ले ले नंबर कितने, साधन जमा कमाई के। ज्ञान योग धारणा सेवा, सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने, साधन जमा कमाई के। योग का के कर दिया लोगां ने? टेढ़े मूधे सीधे हैं, एक टांग पे घुमा दो, चक्री बना दो। रामदेव ने के कर दिया? बूढ़ी माता नू सोचें, यो के पॉसिबल है कोनी? दो टांगां पै खड़ा नहीं होया जांदा, एक टांग पे क्यूकर खड़े होएंगे? दोयां ही पे पड़न नै होई रहे हैं आधी तो। एक बार न्यून चाले, सारा झोंक दे के फेर न्यून चाले, है ना? मटकदे तो चालना पड़े है, सीधे सीधे चालते नहीं आजकल। माता तो 40 तै ऊपर मैक्सिमम। लेकिन बाबा ने के बताया? इसा योग बता दिया, पड़े पड़े भी लाई जाओ। खड़े हैं तो भी ला लो, काम करो तो भी ला लो, खाट में पड़े हो तो भी ला लो, कोई प्रॉब्लम नहीं। योग में किमें दिक्कत है? बल्कि बाबा ने तो न्यू सोचा, योग योग तै कदे ये भारा हो जा, न्यू बोला, योग भी रहने दो, थाम याद कर लिया करो। आजकल रोज कहो है बाबा या बात, है ना? योग बताया जोड़ कनेक्शन याद के द्वारा, राई रूई जिसा बनाया पाड़ तै भारा। योग अग्नि तै जले पाप कटे काम नाकारा। सारी प्रॉब्लम किस तै है? इच्छायां तै। समस्याएं की जड़ के है? इच्छा। पूरी होगी तो प्रॉब्लम, ना पूरी हुई तो प्रॉब्लम, पूरी होगी तो और बढ़ेंगी। वीरवार की क्लास में बताया था, आपके दादाजी ने इसे पर करवाई थी कि जब पूरी होगी तो और पैदा होंगी, और ना पूरी हुई तो गुस्सा आवेगा, पूरी क्यों नहीं हुई? तो ये सारी खत्म किससे होंगी? बाबा की याद तै। इच्छाएं खत्म, नहीं तो फिर भक्ति मार्ग में तो बहुत बुरा बुरा काम करा है लोगां ने। बताऊं, एक महात्मा जी थे, सब क्यूं छोड़ के तो बेचारे गए जंगल में। और इब जंगल में जाया तो इच्छा खत्म थोड़ी हो जाए। न्यू थोड़ी आप घर बंद करके चले गए तो इच्छा खत्म होगी, वो तो उड़े भी आ जाएंगी। इच्छा तो बुद्धि तै पैदा हो है। तो जंगल में जाए पाछे एक दिन उसका जी करया खीर खाण ने, खीर खाऊं। इब खीर खातर दूध ल्याओ, चावल ल्याओ, हांडी ल्याओ, उसमें घाल के चढ़ाओ, फिर लाकड़ी काट के ल्याओ, फिर आग जलाओ, नुए थोड़ी खीर बन जा है। सपड़क सूं नहीं, इतनी जल्दी की नहीं है कि कुकरम गाढ़े करने पड़ेंगे। तो ये सारी चीज करी बेचारे ने, अब पूरी खीर बन के तैयार होगी, एकदम स्वादिष्ट। सारी खीर खा गया महात्मा जी, पूरी खीर खा ली। फिर उसने सोचा, अक मेरे भीतर या इच्छा पैदा ही क्यों हुई कि मन्ने खीर खाणी है? जब सारी चीज वैराग्य लिया है, सारी चीज छोड़ दी, और इस चीज के पीछे हांड गया, और मेरा सारा दिन खराब हो गया इस खीर बनाने के चक्कर में। सारी खा गया ने, तो घणी खा गया, बचाई नहीं थोड़ी सी भी, उल्टी पड़ गई। उल्टी ने फेर खा गया। या के करा उसने? या उसने सजा दी अपने आप को। जिसने वा उल्टी पड़ गई, वा खीर दोबारा खा ली, आप के सोचो हो, उस जीवन में दोबारा वो आदमी खीर बना के नर खाण की हिम्मत कर सके? सजा इसी। वैराग्य वृत्ति हो तो या हो कि पैदा ही क्यों हुई इच्छा? जब इच्छा खत्म करे दी और छोड़े दी, भगवान खातर संसार छोड़ आए, घर छोड़ आए, परिवार छोड़ आए, तो इच्छाएं के पीछे क्यूकर हांडे जावांगे भाई हम? कि इस खातर मैं एक और संसार बसा लूँ आड़े। फिर तो या पूरी होगी, तो आज खीर खाई है, तड़के गुलाब जामुन खाओगा महात्मा जी, परसों फिर उसने पिज्जा चाहिए, क्योंकि इच्छा का के ओड़ है। तो वा जड़ ते खत्म करण खातर उसने या करी। इसने सोच, जब कदे इच्छा पैदा हो ना भीतर, या खीर याद कर लियो। यो गगनी ते जले पाप कटे कामना कारा, चीटा सब हो भस्म निखर जा असली रंग न्यारा। ऊपर आ रहे हैं ये काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, इनकी प्लेट चढ़ गई म्हारे ऊपर। बाबा की याद ते या उतरदी चली जागी और भीतर ते फिर कति प्योर एकदम आत्मा का जो असली रूप है वो लिकड़ा होगा। ऊपर ते ये हटा दी तो निरोल हो जाएगी, फिर होएगी बिल्कुल प्योर। लागे प्यारा चढ़े रंग हो कला सवाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। ज्ञान योग धारणा सेवा सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। फिर अलग अलग होंगी अवस्था। योग की फिर अलग अलग अवस्था हुए हैं। योग बाबा ने बताया ना कि पाप कर्म विनाश होंगे, वो तो कौन सी अवस्था तो होंगे? कति अग्नि रूप बन जाएगी। जब सीता ने अग्नि परीक्षा दी तो उस अग्नि में प्रवेश कर जाओगे ना आत्मा, आपके भीतर बाबा की पहले लगन, फिर वह अग्नि रूप जब बन जाओगी तो पाप कर्म भस्म होंगे। मनन मगन और लगन अगन की अवस्था आवेगी। चहुमुख चलती चढ़ती उड़ती कला बनावेगी। उससे क्या होंगे फिर? योग ते के मिले हैं? शक्ति। दिव्य गुण और शक्ति दोनों चीज योग ते प्राप्ति होंगी। दैवी गुण और दिव्य शक्तियाँ विजय दिलावेंगी। संपन्नता संपूर्णता के फूल खिलावेंगी। यो फरिश्ता रूप बन जाएगा। ये सारी चीज आ जाएंगी। वो बीमारी बीमूरी तो कट कटा ली, विकार, ये सारी चीज खत्म, नेगेटिविटी भी खत्म। फरिश्ता रूप आ गया। और उसके बाद के होगा? फरिश्ता रूप आया पाछे फिर के होगा? ब्राह्मण सो फरिश्ता और फरिश्ता सो, बस फिर राजा इन जाणा है। महिमा श्रद्धा लक्षण सतयुग की राजाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। ज्ञान योग धारणा सेवा सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। और फिर ये तीनों सब्जेक्ट जब पूरे होंगे तो आत्मा का प्रभाव इतना होगा कि उसने सेवा हो गई होगी। आपने सारा घर अंधकार में डूबा होया है, एक दीपक जला दिया, तो ऐसा नहीं हो सकता कि उसका प्रकाश फैले ना। या आपने पूरी सड़ांध में एक अगरबत्ती लगा दी तो उसकी खुशबू ना फैले, ऐसा हो नहीं सकता। तो यो आप अकेले ज्ञान में चालोगे तो भी आपके घर में वो प्रभाव फैलेगा। एक तै फिर एक एक करके ने, एक तै दूसरा, दूसरे तै तीसरा, फिर वो धीरे धीरे के बन जाएगा, दीप माला बन जाएगी। तो आपके प्रभाव तै सेवा होगी। प्रभाव तै हटाया जितना अंधकार सेवा से, पावन जितना बने मिटेंगे विकार सेवा से। जितना बदल स्वभाव आदत संस्कार सेवा से। आप खूब लड़ा करदे, रीब शांत हो गए, सेवा नहीं होगी? आप सबके गैल लड़ाई मचांदे हांडा करदे, अर ईब किसी के घर में जांदे ही नहीं। उनके बहू आई, उनके लठ बाज गया, उनके कितना दहेज में लाइए, आपने कोई मतलब नहीं। और जब कोई इस चीज़ का जिक्र करे आपका आगे, आपने कह दोगे, "छोड़ो ना, भगवान ने याद करें, मुरली का टाइम हो रहा है मेरा," तो सेवा नहीं होगी। जितना स्पीड तै आपका परिवर्तन, उतनी स्पीड तै सेवा होगी। लेकिन हाँ, ज्ञान में चलदे ने 10 साल हो गए, लेकिन एसी खातर ही भी मीटर सीधा ही लावा हाँ, तार सीधा ही गेरा हाँ, फिर कोनी होगा। ईमानदारी तै बिल्कुल क्लियर क्लियर अपना परिवर्तन जितना होंदा जाएगा, सेवा होगी। रह नहीं सकते आप सेवा के बिना। जितना बदल स्वभाव आदत संस्कार सेवा से, कितनी मिले दुआएं और आभार सेवा से। जब आपने कोई नू कह दे, "भला हो तेरा, यो ज्ञान सुना दिया ना, तो मैं तो मर लेंदी इतने ही।" या है सेवा, जो रिजल्ट है सेवा का। इंदर शर्मा मेवा मीठे बोल बधाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। ज्ञान योग धारणा सेवा सब्जेक्ट पढ़ाई के, ले ले नंबर कितने साधन जमा कमाई के। ओम शांति।